सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज अंतर्राष्ट्रीय साइकिल दिवस है। साइकिल चलाथिन आउ स्वस्थ रहथिन। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार निर्देश देलका हे कि बिहार के इंजीनियरिंग आउ मेडिकल कॉलेज में अब 33% सीट लड़की सभे लेल आरक्षित रहत। सीबीएसई के बाद गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थान आउ उत्तराखंड में भी रद्द कर देवल गेल 12वीं के परीक्षा। बिहार में अपन जमीन पर 200 पेड़ लगावे वाला के भेटाएत एगो चापाकल के साथे 480 दिन के मजूरी। इतने न 5 बच्छर तक हर महीना 8 दिन के मजदूरी भी भेटाएत। राजस्थान के एगो डस्टबिन में भेटायल 500 कोविड वैक्सीन के वायल। पिछलका 24 घंटा में अपन देश में 1,32,788 कोरोना संक्रमित भेटायलन। पिछलका 24 घंटा में 3,207 आदमी के कोरोना से मरे के भी खबर है। अपन राज्य बिहार में पिछलका 24 घंटा में 1,158 कोरोना संक्रमित भेटायलन त 46 आदमी के मौत के भी खबर है। कोरोना के दोसरका लहर में देश के 594 डॉक्टर के मौत के खबर है, जेकरा में बिहार के 96 डॉक्टर शामिल हथन। अब कोरोना के बाद ब्लैक फंगस जहां तहां अपन गोड़ फैला रहा है। अपन बिहार में पिछलका 24 घंटा में ब्लैक फंगस से 7 मरीज के मौत के खबर है। बिहार के अब सभे स्टेट हाईवे के चौड़ाई कम से कम 2 लेन इतना करल जाए। मानवाधिकार आयोग के अध्यक्ष बनावल गेल सुप्रीम कोर्ट के पूर्व न्यायाधीश अरुण मिश्रा के। पंचायत चुनाव न होवे के चलते विधानसभा के 24 सीट पर चुनाव न करावल जाए। मेहुली चौकसी के भारत लावे पर अभियो संशय बनल है। अभी मेहुली चौकसी पुलिस के कस्टडी में अस्पताल में भर्ती है। अब महंगा हो गेल हवाई सेवा। 13 से 16% किराया में बढ़ोतरी कैल गेल। बिहार के डीजीपी कहलका है कि ड्यूटी पर अब कोई पुलिसकर्मी मोबाइल के प्रयोग न करतन। पिछलका साल रेलवे ट्रैक पर 8,733 लोग के जान गेल, जेकरा में बेसी करके प्रवासी मजदूर शामिल हथन। एक महीना में इमामगंज के विश्रामपुर गांव में बाप बेटा आओ दादा के अलावे एगो 2 बच्छर के बच्ची के मौत एक के परिवार में हो गई। 52 दिन में 40 से 0 पर पहुंच गए ब्रिटेन में कोरोना से मौत के आंकड़ा। इसाक हरजोग इजराइल के 11वां राष्ट्रपति बनावल गलन। पाकिस्तान चीन के सहयोग से तैयार कैल कोरोना वैक्सीन। इटली में धीरे धीरे हट रहा है पाबंदी। स्पेन के समुन्दर में मछली मारे वाला नाव में पकड़ल गए निशा के खेप। बोलेविया के जंगल में लगल है भयंकर आग। ईरानी नौसेना के सबसे बढ़कर खर्ग युद्धपोत में आग लग गई। बाद में ये युद्धपोत समुद्र में डूब गए। बेटी के बियाह लेल प्रमोद कुमार सिन्हा और पूनम सिन्हा के लाल बहादुर शास्त्री बचत शाखा स्वावलंबी समिति से दिल गेल 11,000 रुपया के सहायता। बोध गया के पछट्टी मोहल्ला स्थित शिव मंदिर से एगो चीनी महिला शिवलिंग उखाड़ के ले गेला। पुलिस कर रहा है पूछताछ। आज से दिल्ली वाराणसी उड़ान रद्द कर देवल गेल। 31 जुलाई तक रहत पाबंदी। Doctor DK Sinha Jagjivan college के प्रभारी प्राचार्य नियुक्त कैल गेल। मारुति सत्संग के संस्थापक सदस्य समाजसेवी रामोतार प्रसाद के लखनऊ में देहांत हो गया। गया में अलकतरा लदल एगो ट्रक से 75 लाख रुपया के पुलिस गांजा जब्त कैल। और अब कुछ खेल के समाचार। भारतीय क्रिकेट टीम ब्रिटेन रवाना हो गए। कप्तान कोहली कहलका है कि विश्व टेस्ट चैंपियनशिप लेल पर्याप्त तैयारी न हो सकल है। कोरोना के चलते आर्थिक संकट से जूझ रहलन है राज्य स्तरीय क्रिकेटर। यूरो कप में पोलैंड रूस के 1-1 के बराबरी पर रोकल। 2027 और 2031 में होवे वाला वर्ल्ड कप में 14 गो टीम हिस्सा ले, ई बात आईसीसी कहलका है। जहां तक मौसम के सवाल है, आज केरल तट से मानसून टकराए के पूरा संभावना है। एकरा से पहले केरल में वर्षा शुरू हो गया है। एने भी मौसम में बदलाव हो रहा है, आसमान में बदल रही थे, बाकी अभी यहाँ धूप खिलल है। मौसम के बदलाव से बचते, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, दिन में कम से कम 5 बेर निमन से हाथ धोते और हाँ, अगले वैक्सीन न लगवाथिन है तो वैक्सीन भी लगवाथिन। चली चले अपने सभी के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।